लेकिन भैया बहिन नहीं आबि सकल। अच्छा ठीक छै सोलखी, जो हम भोजन कए लेबै। ए आ हे हो धर्मराज बाबा, की तू हमरा जचना जाँच रहल छ? हे हो धर्मराज बाबा, एक कोख के सहोदर बहिन। गुरु बाबा। अहाँ कोली। कह रहिया ने कि आइ काल्हि दुनिया संसार में केकरे कोई नहीं छै। हे हो धर्मराज बाबा, तोरे हम साखी रखै छियौ। आ हमर बहिन एहि कोढ़िया बीमारी के देख के परसोती के रूप धए लेलकैया। हे गे सहोदरी, जहिन तू एकरा देख के अपमान कैले बहिन, वहिना तू 12 बरस सोरिये में सरबे। आह, गुरु बाबा। अहाँ कोली। एहो गुरु बाबा, कहने रहिया ने जे दुनिया में ककरो कोई नहीं छै, कहला बहिन से मिलबै, मिलह एला ने, भेंट कए लेलह? हे गे बहिन, तू नौरी पानी के लगा के फुच्ची में पैन और खप्पा में घोर सतुआ घोरा घोर सर में दला। गुरु बाबा। हाँ। ओ समय के याद क्या ले आ, जे समय में सुख रह तोरा त भार पर भार ला के आबे रहे, अलगे से आधार ले अलगे से आबे रहे ला देले। आ देख, घरो पहले त मिलल नहीं आबे छ, आय भार पर भार ला के आबे रहे। हे गे बहिन, जय दिन कंचन कया रहा बहिन, पोपीपुर से तोरा हम हे गे हाथी घोड़ा के कतना तोरा की हम दलियो और तोरा साथ हम अपन नौरी सौलखी के लगा दलियो। आय तू बहिन हमरा देख के तू बहिन अपमान कै लेल बहिन। ई गुरु बाबा। घोर सतुआ हमरा भोजन दिल। हे धरती माँ, तोरे हम एगो साख राखै छियै। हे धरती माँ, तू तू टूक भए जा, ई घोर सतुआ हम तोरा सौंप दै छिया। जय दिल ई धर्मराज बाबा हमरा कल्ली बॉल से घुमैतै, वही दिन धरती माँ तोरा से हम संदेश मांग लेबा। वही दिन धरती माता तू ई बहन के संदेश दे दी। गुरु बाबा। अहाँ कोली। एहो चला चला, पहलो करिया आबो कहै छियै, सीधा चलो, केंदली के बाट धैला। एहो गुरु बाबा, विपत्ति आयल छ, एहि विपत्ति के बेर में कोई सहाय नहीं हेतौ। अहाँ कोली। गुरु बाबा, चला। कोली, तोहर बात हम काट के ई पंपापुर अलियै बहिन से मिलैले। चला ना गुरु बाबा, कोनो बात न छै। आय बहिन सहोदर पिरान भए गेलै। चल कोइली, हे गे कोइली, कोइली। हाँ गुरु बाबा। हे गे कोइली। हाँ। आई पंपापुर के बगल में एगो हमर यार बसैया प्रताप कुमार। ए हो गुरु बाबा। हाँ। बहिन त भेबे न केला, यार बसे छे। यार त तोरा अलगे से आदार देतो। चल चल कोइली। सुना गुरु बाबा, गुरु बाबा। हाँ। बड़ा बढ़िया वाली बात छे, यारो के याद करे छ। की यार के दुआर पर जेबहो? आँय? ए हो गुरु बाबा, सीधा केंदली के चलो। ठीक छे कोइली, अगर नहीं मानबी तो चल के लिए के चल। चल गुरु बाबा। चलिए हो। हे हो बे बेलिए। हे के कोइली के सहोदरी। हे के दैव के यार के, हे दुआर दुआर आ आ आ आ। हे आ कोइली। हाँ गुरु बाबा। हे गे कोइली, चला चला यार के द्वार पर कोइली। गुरु बाबा। हाँ। हमर बात के कथी ले काटे छ? हे गे कोइली, हे गे, ये बचपन में यार लगलिए रहे गंगा जी में पैस के। हे हो गुरु बाबा। हाँ। तू तो यारे न लगेल ह आ एक एक कोई के जन्मल बहिन भेबे न केल आ यार की हेतै? हे गे कोइली, चल चल, एक बेर यार से मिल लबै। हे गे कोइली। हाँ गुरु बाबा। गंगा जी में हार फूल बदल के दोस्ती लगलिए रहे। गुरु बाबा। हाँ। हे हो। हाँ कोइली। नहीं मानबो ने? ना कोइली, चल एक बेर आर से मिल लबै। हे हो गुरु बाबा। हाँ। कथी ले समय के बर्बाद करे छ? कोयली ए हो एक कोख के भा महीन में भेला हो कियार के दुआर के नाम लई छा। कोयली। गुरु बाबा। हाँ कोयली। एहो आम जो हमर बात नहीं मानबा तोर संग साथ कतई नहीं छोड़बा। यार के द्वार पर जेबा ने। हाँ। एहो गुरु बाबा जो नहीं मानबा चलो चलो यारों से भेंट मुलाकात क्या लिहो। ठीक छै कोयली, आता चाल गे हे गे कोयली गे सहोदरी। कोयली। गुरु बाबा। हाँ। नहीं मानबा ने। हाँ कोयली। तो चलो न यारों के द्वार पर, यारों से भेंट मुलाकात क्या लिया तबे जइया। ठीक छै कोयली, चल आ आत चाल गे हे गई सहोदर के चाल गे चल। अब कोयली के सहोदरी एक चाल गया के हे दुआ दुआ। आ आ हे ये बाबू सा एक कोयली गे चा लगे चा चल गे जय बगा। हाँ सहोदरी चल। यारा के दुआ। आ आ हे गई सहोदरी गई ये के को। अब चल गे चरैया। राजू। ए हाँ। के छियै? आर छियै यौ। के छियै? हे यौ यार। अहाँ के बोलै छियै? हमे यार छियै प्रताप कुमार के। यार अभी नहीं है। हाँ। यार के 8 दिन बीतल छलल। से कतऽ गेलै यार? यार बहिन यार गेलिए, यार अभी नहीं आते। अभी नहीं है यार। आ तू यहाँ के बोले छियै? हमें यार नहीं बोले छी। यहाँ आर नहीं बोले छियै। गुरु बाबा हो। हाँ। ई तऽ कहै छै 8 दिन के लिए गेलै, आब ककरा से मिलबहो? हे ए हो भागवान। गुरु बाबा। एक बेर यार नहीं हमरा यार से मिला दे। एक बेर आरनी हमरा यार से मिला दिया। यार अभी नहीं है। हमें नवरत्न बर्तन बनावे छियै, जाइयो दोसर दिन आब, अभी काम करे छियै, जाओ। तू तऽ कहै छै काम कर छै बाबा। यहाँ यार से नहीं मिले बा। अभी नहीं यार। हे हो गुरु बाबा हो। आ हाँ कोयली। तोरा कहे न रही कि जब एक कोई के भाई बहिन नहीं भेल, बहिन जब नहीं भेल तऽ यार की हेतौ? देख कहै छै 8 दिन के लिए बहिन यारे गेलै। हे गे कोयली देख लही। जाओ जाओ यार। हे गे कोयली आर हमर घर में छै। झूठे। झूठे से बोल रहल छै कि ननियर गेल छै। ओ झूठे बोले छै। झूठे बोल रहल छै। तब की करबै गुरु बाबा? हमरा ला के सब दुश्मन बन गेलै। हे कोई गे कोयली आइ दुर्बल के देख के ये हमरा लग के सब दुश्मन भए गेलैये। आ यार जहने हमरा देख के यहाँ घर में पटिया तोड़ में नुकायल छी, यहाँ वही नहीं 12 बरस वही पटिया तोड़ में नुकायल रह। नवरत्न बर्तन बने भोले की। कतनो बर्तन यहाँ बनेबै लेकिन नौ बर्तन नौ नौ बर्तन यहाँ नहीं मिलो। नवरत्न बर्तन नवरत्न में चीर बाबा देबै। बाबा नवरत्न बर्तन नहीं बनता है। नहीं बनते। चल कोयली यारों के देख लेलिए, बहनों के देख लेलिए, आप ककरा देखबी कोयली? हे गए विपतल के पेड़ में हे गे सब दुश्मन बन गेले। एक कोख के बहिन सहोदरी से दुश्मन बन गेलै। हे गे एक बचपन में हे गे दोस्ती लगलिए रहे। गुरु बाबा समय का कथी ले बर्बाद करे छै? ऐसे भला हे हो केंदली के बात ध्यान ले। ठीक छै कोयली चल अब। हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। अब मरबै की बचबै कोयली? चल कर लिए वन में, अब ककर मुंह देखेबी कोयली? चलो गुरु बाबा केंदली के बात ध्यान ले। ठीक छै कोयली चल। आ हे गे कोई कोयली। हाँ गुरु बाबा। चल चल कोयली, दुनिया में ककरो कोई नहीं छै कोयली। विपतल के बेर में आत चाल गे गे सहोदरी। हे गे। छै सोहादारी। हाँ सहोदरी चल आब, ककरो कोई नहीं छै सहोदरी। हे गे जय गे केंदुली के गे बटिया। श्रोता बंधु, आय अब भगवान के दरबार में बेचन शर्मा जी रमजानी निवासी भुलज्ञान साहब भगवान के दरबार में शानदार 21 रुपया से दान भेजल के लिए जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त मंडली की जय। और ये आप हैं भगवान के दरबार में राजकुमार बाबू जो कि स्थानीय निवासी हैं, लक्ष्मीपुर भगवती के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे यो जय बाबू का दुनिया में मान छै, ओकरा कोनो जन्म के कमान छै, ओकरा कोनो जन्म के कमान छै। हे यो जे बाबू के मान छै। हे यो जय बाबू के मान छै, ओकरा कोनो जन्म के कमान छै। ध्यान देबै, माय जो जिंदा रहे छै तऽ माय के पुछबैया कोई नहीं है छै, वाके रहे छै बेटा, वाके रहे छै बेटी, वाके रहे छै पुतोह। पुतोह तो सबसे पहला भी नहीं छे। हो बाबूजी, my बाप पुत्र या पुत्री बालक जो जन्म दे छै, कहै छै मन में रहे छै कि हमरा जब बूढ़ हेबै हमरा बाल बच्चा हमर सेवा करते। पुत्र एही खातिर माँ बाप जन्म दे छै। चार गो बेटा के। लेकिन एकर उल्टा भए जाइ छै। श्रोता बंधु, माने माँ जो जिंदा रहे छै तऽ पुछबैया कोई नहीं रहे छै, आ मर जाइ छै तऽ ओने से रसगुल्ला पर रसगुल्ला कहलक, हे गे माय उठ ने, रसगुल्ला नहीं खेबी तऽ कनिटा रसो तऽ चूस ले, मरल छै। एहि लेल हे यो माँ के दूध से यो बड़का मीठा नहीं छै। हे यो दूध से बढ़ के मीठा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै। जे भी बाबू भैया हेबै एक बेर याद करबै ओहि समय के, जकरा माय नहीं हेतै, जकर बचपने में माय मरि गेलै तऽ बेचारा माय के खातिर तरसै हेतै। चार गो बेटा के एक my पोस ले छे, लेकिन एगो माँ एगो बाप चार गो बेटा सकने सपरई। 3 3 4 4 5 5 गो बाल बच्चा जन्म दे छै, सबहक के पोस ले छै। जब बापा my के बारी आबै छै तऽ कोई देखबैया नहीं मिलै छै। एहि लेल ध्यान देबै, जाड़ा के मौसम छै। हे यो दूध से बढ़ के मीठा नहीं छै। हे यो दूध से बढ़ के मीठा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा। ए! गुरु बाबा। हाँ कोयली। की कहला, पानि पीबह?